बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। आप देख रहे हैं पब्लिक पल्स और मैं हूं अनवर रजा। मुल्क में सियासी बेचैनी और मसाइल का हल मुज़ाकरात में पिन्हा है, लेकिन यह तभी मुमकिन है जब हुकूमत और अपोजिशन दोनों जानिब से सियासी सीज फायर को यकीनी बनाया जाए और मसाइल के हल के लिए इज्तिमाई दानिश और अक्लमंदी के साथ आगे बढ़ने का रास्ता तलाश किया जाए। गुफ्तगू के लिए मुझे ज्वाइन किया है माहिर कानून बैरिस्टर साद रसूल साहब ने, तजियाकार और बैनुल-अक़वामी अमूर के माहिर डॉक्टर हामिद अल मशरिकी साहब ने। आप दोनों का बहुत शुक्रिया। बैरिस्टर साहब, आपसे प्रोग्राम का आगाज करना चाहूंगा। डॉक्टर साहब तो हमारे भाई हैं, हमारे भाई भी हैं, उनसे चलिए मुझे ये बताइएगा, और अगर हो सके तो बाकी के सवाल ये जरा आज ये चाह रहे हैं कि आप अपने दाम में से याद आ गया। ये बताइएगा डॉक्टर साहब कि सीएम केपीके का दौरा पंजाब के बाद वो सिंध में गया और बड़ा वार्म वेलकम किया गया है और उन्हें सीएम का प्रोटोकॉल दिया गया है। इसे आप समझते हैं कि ये जो इत्तेहादी हैं पाकिस्तान मुस्लिम लीग नून, पाकिस्तान पीपल्स पार्टी, उन्हें एक मैसेज दे रही है, या फिर आप समझते हैं कि आइंदा मुस्तकबिल में ये सियासी इत्तेहाद की तरफ इंडिकेशन है? अनवर रजा भाई, देखें, दो बातें बड़ी इंपॉर्टेंट है। एक तो बात यह है कि जिस अंदाज में केपी के वज़ीर आला पंजाब के अंदर जिस तरह उनके साथ इस्तकबाल हुआ, जिस तरह रुकावटें खड़ी की गई, जिस तरह बहुत सारे मामलात हुए, मैं समझता हूं कि उससे सिंध गवर्नमेंट ने बड़ा अच्छा सबक सीखा। वो सबक ये था कि आप एक एज ए चीफ मिनिस्टर उसको रिस्पेक्ट दें, आप उसको प्रोटोकॉल दे दें। उसका फायदा ये है कि वो पब्लिसिटी जो उनको रोक कर मिली है उसकी बजाय अगर आप उनको विजिट करने दें, उनको थोड़ा सा आप एज ए चीफ मिनिस्टर जो उनकी ड्यू रिस्पेक्ट है वो देंगे, तो शायद वो जो मीडिया में, सोशल मीडिया में सब जगह एक हाइप क्रिएट हुई वो कम होती। दूसरी चीज ये है कि पंजाब के अंदर, आई हैव टू बी वेरी ऑनेस्ट, पंजाब के अंदर पीपल्स पार्टी बड़ी अनकंफर्टेबल है। पंजाब के गवर्नर बारहा ये कह चुके हैं कि जी हमें जो है वो दीवार से लगाया जाता है, हमारे साथ जो वादे किए गए पीपल्स पार्टी के साथ पंजाब के वाले से वो पूरे नहीं हो रहे हैं। पीपल्स पार्टी को फ्यूचर की सफबंदी में अगर कहीं पीटीआई के साथ मिलना पड़ा तो इसमें कोई बात बईदस इम्कान नहीं है। वहीं पर मैं ये भी बता दूं कि अभी कोई ऐसी सूरत नजर नहीं आ रही है कि कहीं पर भी पीटीआई या पीपल्स पार्टी में कोई इत्तेहाद हो जाए। मौजूदा सिस्टम के अंदर, मौजूदा हालात के अंदर बार बार बात कहनी पड़ती है कि जी जिन्होंने जिस अंदाज में ये बैठे हुए हैं पीपल्स पार्टी, आप कई बार कह चुके हैं उनकी लीडरशिप के जी हमारे बड़े तहफुजात हैं लेकिन हम हुकूमत से नहीं निकलेंगे। जब बिल कोई आना होता है, तरमीम आनी होती है, कुछ आना होता है, तो पीपल्स पार्टी जो है वो वोट उसी तरह हुकूमत के हक में दे रही है। एक चीज देखें, वार्म वेलकम से क्या हुआ? वार्म वेलकम से ये हुआ कि वो जो प्रोटेस्ट मोड होता है कारकुनान का, जी कि हमारा वजीर आला आ रहा है, हमने कोई शायद हमें सड़कों पे एहतजाज करना पड़ेगा, कुछ भी ऐसा नहीं हुआ। उसके मुकाबले एहतजाज में लोग ज्यादा इकट्ठे हो जाते हैं, रिसेप्शन में कम होते हैं। सो इस हवाले से मैं आई विल गिव द क्रेडिट टू द सिंध गवर्नमेंट। मैं बिलावल साहब को क्रेडिट दूंगा, मैं वजीर आला साहब को क्रेडिट दूंगा। मैं ये कहूंगा कि सियासत के अंदर मुफाहमत, बर्दाश्त जरूरी है, एक दूसरे को बर्दाश्त करें, और सबसे बढ़कर यह कि सियासत के अंदर डायलॉग के अलावा किसी और तरीके से रास्ता नहीं निकलना। अनवर रजा भाई, क्वेश्चन भूल जाएं कि इनको कोई और टेबल पे बिठाए, खुदारा ये खुद टेबल पे बैठ जाएं तो ज्यादा अच्छा है मुल्क के लिए, मुस्तकबिल के लिए, सिस्टम के लिए, जमहूरियत के लिए। मैं नहीं समझता कि किसी भी हालत में आप अपना जो मैं क्या कहूं अपने काम या कारनामे किसी और के कंधे पे डालें। जो हुकूमत है उसको जिम्मेदारी लेनी चाहिए। पंजाब के अंदर मैं समझता हूं कि ये एक बड़ा इनको एक एग्जाम्पल मिली है, सिंध में बड़ा ठीक रिएक्ट किया है। और आइंदा देखिएगा आप कि अगर कुछ कहीं और होगा तो मेरा ख्याल है कि इसको केपीके के वज़ीर आला भी इससे सबक सीखेंगे कि एहतजाज की बजाय अगर एक दूसरे के साथ ताउन की बात की जाए, मुल्क के लिए, सियासत के लिए, जमहूरियत के लिए एक दूसरे को बर्दाश्त और ताउन करना जरूरी है। और उसके बाद फिर सबसे बड़ी बात यह है कि मैं, आप, हम सब, हमारे सियासी इख्तिलाफात तो हो सकते हैं, हमारे नजरियात अलहदा हो सकते हैं, हमारी सोच अलहदा हो सकती है, लेकिन हमारा मकसद, हमारी एफिलिएशन पाकिस्तान है, अल्लाह का दीन है। हम पाकिस्तान के लिए जब इकट्ठे होते हैं तो उस हवाले से मेरा ख्याल ये कि मुस्तकबिल में भी ऐसी मिसालें आनी चाहिए। क्रेडिट गोज टू पीपल्स पार्टी एंड क्रेडिट गोज टू केपीके भी कि उन्होंने उस अंदाज में उसको कोई शिकवे नहीं किए, कोई शिकायतें नहीं की हैं। लेकिन ये कि पीपल्स पार्टी अपनी स्पेस ना सिंध में छोड़ेगी, मैं किसी सूरत भी ये बात नहीं मानता कि पीपल्स पार्टी पीटीआई को कोई स्पेस देगी। कराची की हद तक उनको पता है कि एमक्यूएम की बहुत बड़ी एक स्पेस है, उसके अंदर अगर पीटीआई पेनिट्रेट करती है तो पीपल्स पार्टी को वो डिवाइड एंड रूल नजर आता है, उसमें पीपल्स पार्टी का पॉलिटिकल गेन है, पॉलिटिकल कैपिटल बढ़ता है। सो पीपल्स पार्टी इज प्लेइंग वेरी स्मार्ट,
At the same hand, मैं ये कहूँगा कि there is no chance of any alliance at the moment. बैरिस्टर साहब, एक तो मैंने जो डॉक्टर साहब की बात से कोई अख्स किया, कोई सवाल मेरे जहन में आया कि सियासी कुव्वतों को अपने जो मामलात हैं वो किसी कुव्वत की तरफ नहीं धकेलने चाहिए, एस्टेब्लिशमेंट की तरफ नहीं जाना चाहिए, अपने मामलात खुद सॉल्व करने चाहिए, हल करने चाहिए। दूसरा, आप सीएम का जो दौरा है सिंध है, सीएम केपीके का, आपने देखा कि पीपल्स पार्टी ने बड़ा स्मार्टली प्ले किया। एक तो उन्होंने हाइप नहीं क्रिएट होने दी, दूसरा उन्होंने एक पैगाम दे दिया दरपर्दा, आप देखें कि दरपर्दा नहीं बल्कि सामने ओपनली उन्होंने एक मैसेज दिया मुस्लिम लीग नून को कि उन्होंने किस तरह सियासी सूझबूझ के साथ इस विजिट को कामयाब किया। और अगर 11 को उनका जलसे की इजाज़त दी जाती है, जो कि मुझे लगता है दी जाएगी, और सीएम सिंध से भी मुलाकात उनकी होगी, तो ये बड़ा पॉजिटिव एक मैसेज जाएगा। शायद यही वो रवैये हैं, यही वो बात हम करते हैं कि आगे बढ़ने के लिए हमें एक दूसरे को पॉलिटिकल स्पेस देने की ज़रूरत है। देखिए, प्रोग्राम शुरू होने से पहले आपने मेरे से वादा लिया कि हम सच नहीं बोलेंगे, और फिर अब आप मजबूर कर रहे हैं थोड़ा सा सच बोलने पे। तो मैं सिर्फ पूरा नहीं बोलूंगा, मुझ पे लगे पूरा नहीं बोलूंगा सच, लेकिन बस थोड़ी सी गुजारिश करूं। आपका और डॉक्टर साहब का, सर का इतना वसी तजर्बा है और नजर है खबरों पे, मैं आपसे मफरूजे पे कुछ सवाल पूछना चाहता हूं। अगर सिंध के सीएम केपी चले जाएं तो उन्हें मारा पीटा जाएगा, रोका जाएगा या इस्तकबाल किया जाएगा आपके ख्याल में? इस्तकबाल के ख्याल में डेफिनेटली इस्तकबाल किया जाएगा, वार्म वेलकम किया जाएगा। अगर बलूचिस्तान के सीएम केपी चले जाएं? सेम। अगर सुहेल अफरीदी साहब बलूचिस्तान चले जाएं? इसी तरह होगा, वार्म वेलकम। अगर मरियम नवाज साहिबा केपी चली जाएं? अच्छा वेलकम किया कह चुके हैं जी, उन्होंने कहा आप जी, बहुत अच्छा। अगर मरियम साहिबा सिंध चली जाए? बहुत अच्छा, ऐसे ही होगा। सिर्फ एक पॉलिटिकल पार्टी है और एक पॉलिटिकल लीडर है जो इस्तकबाल नहीं करता, बल्कि आने वाले लोगों को, माजरत, मैंने आपसे वादा किया था पूरा सच नहीं बोलूंगा, थोड़ा सच बोलूंगा, सुबाइयत और लिसानियत की बुनियाद पर तज़हीक करता है। वो एक पॉलिटिकल पार्टी है, एक। ये हम बेस्ट केस गेस कर रहे हैं जी जी। हाँ, हो सकता है कल को बलूचिस्तान के साथ भी ऐसी करें पंजाब वाले, या आजाद कश्मीर के साथ भी ऐसी करें, और दीगर जगहों के साथ भी ऐसी करें। लेकिन आप और सर, जो कि इतना वसी तजर्बा रखते हैं, जिनको सुन के लोग अपनी ओपिनियन फॉर्म करते हैं, मैं अपनी ओपिनियन आपको सुन के फॉर्म करता हूं, आपके बेस्ट पॉलिटिकल गेस में दूसरे सूबे के चीफ मिनिस्टर की तज़हीक, उसको ये कहना कि तुम ड्रग्स बेचने के लिए आए हो, उसके जो 7 MPAs हैं उनको धक्के देना, उनको गिरफ्तार करना, उनकी गाड़ियों के शीशे तोड़ देना, जो भी आप इसके, ये सिर्फ एक सीएम एक सूबे में करेगा। बाकी आपके ख्याल में और सर के ख्याल में और आपसे एजुकेट होके इस नाचीज के ख्याल में, बाकी कोई शख्स, कोई पॉलिटिकल पार्टी, बलूचिस्तान में मुख्तलिफ पॉलिटिकल पार्टी की हुकूमत है, सिंध में मुख्तलिफ पॉलिटिकल पार्टी की हुकूमत है, केपी में मुख्तलिफ पॉलिटिकल पार्टी की हुकूमत है, कोई भी इनमें से एक दूसरे के साथ ये नहीं करेगा। सिर्फ एक पॉलिटिकल लीडर और एक पॉलिटिकल पार्टी करेगी, और फिर जब वो ये कर लेगी, क्योंकि वो कर चुकी है, मफरूजे पे बात नहीं हो रही, फिर वो दूसरे से कहेगी कि तुम बदतमीज हो। ऐसे ही है, वो कहेगी कि हम नहीं बदतमीज, हम तो बड़े रख रखाव वाले हैं, तो हमारी पंजाब दी रिवायात तेजीब असी पे खलो जाने हैं। अगर आप मुझे इजाजत दें, अब मैं आपको इजाजत मैं चाहता हूं मैं कम से कम बोलूं, क्योंकि वो वादा भी हमने वो उनके इस एक्ट की वजह से, मैं उन दिनों में लाहौर में था, मैंने पब्लिक ओपिनियन को गेस किया, लोगों से बात की, इनको इसका पॉलिटिकली नुकसान हुआ, क्योंकि लाहौर ये क्लेम करते और है भी ऐसा कि हम मेहमान नवाज हैं। पॉलिटिकली इसका नुकसान तो पहुंचा, लेकिन पब्लिक परसेप्शन क्या होता है? पब्लिक परसेप्शन क्या होता है? नहीं, पॉलिटिकल नुकसान होता है। देखिए, पॉलिटिकल, मेरी बात सुनिए, लाहौरी क्या कहते हैं कि हम तो बड़े मेहमान नवाज हैं, खुले दिल के लोग हैं। इस तरह की गुफ्तगू से आपने हमें डैमेज किया। पब्लिक परसेप्शन ये था, मैं आपको लोगों की राय के बारे में बता रहा हूं। तो सुन ले, लाहौरियों ने वोट किया उनके लिए, नहीं वो बात तो सुनना। और भाई मेरी जेब में 50 रुपए हैं, मुझे उसमें से 20 का नुकसान होगा, ऐसे ही है ना? जी जी। और मेरी जेब में है ही नहीं 50 रुपए। वो चले, ज्यादा बात नहीं करते। फवाद चौधरी साहब जो कि आजकल बड़े हेड भी हैं जी। अटॉर्नी जनरल मंसूर अवान साहब ने अपने इलाके में गैस के सर्वे के लिए एक टीम भेजी। लोगों ने कहा क्योंकि वो वहां पे इलेक्शन लड़ना चाहते हैं, हमें नहीं पता क्या इसकी हकीकत है। फवाद चौधरी साहब ने उसके ऊपर ट्वीट करके कहा कि जी ये करने की जरूरत नहीं,
अगर करंट निजाम चलता रहा तो लोगों के वोटों की जरूरत नहीं, आप वैसे ही इलेक्ट हो जाएंगे, और अगर नहीं चला तो जितनी भी गैस लगवा लेंगे जमानतें जब्त हो जाएंगी। और में भी देखा भाई हमने। सवाल ये है सॉरी माजरत, मैं पूरी सच की बात नहीं करूंगा, मैं पूरा सच नहीं बोल, सवाल ये है कि वो उनका पब्लिक में पॉलिटिकल कैपिटल होगा तो लोग नाला होंगे ना। भाई ये एक इलाका है, ये हमारे पास इतने माशाल्लाह कैमरामैन बाहर लोग बैठे हैं, आप सारे बैठे हैं, आप में से मुझे किसी ने वोट ना किया हो लेकिन मैं यहाँ का हेड हूं, तो मुझे क्या फर्क पड़ता है कि आप नाराज हो रहे हैं या आपके ऊपर क्या बात है। मैं आपकी बात को आगे बढ़ाता हूँ डॉक्टर साहब, जितना भी पॉलिटिकल कैपिटल है उसको तो नुकसान पहुंचा है। जो देखना जितनी वसी और जितनी गहराई की बात बैरिस्टर साहब कर रहे हैं, देखना आइन और कानून के दायरे में रह के, आइन और कानून के दायरे में रह के आप देखिए ना, बड़ी गहरी बात। मेरा तो ये ओपिनियन है ही नहीं, मेरे तो दिलों के वजीर आजम नवाज शरीफ साहब है, मेरा तो दिल धड़कता है उस पार्टी के साथ, लेकिन मैंने आपकी ओपिनियन से ये अंदाजा लगाया, मैंने अंदाजा लगाया, वरना मैं तो मेरा तो ख्याल है कि उससे मैं तो देख रहे डॉक्टर साहब, मैं तो कह रहा हूं जितना भी किसी का कोई पॉलिटिकल वो होता है तो उतना नुकसान तो लॉस तो होता है, जितना भी कम है या ज्यादा है। आप देखें ना, खूबसूरत आपने यूज किया, बिल्कुल पब्लिक ओपिनियन जो है वो लाहौर के अंदर एक बड़ी जनरल है कि जी हमारे पास कोई भी मेहमान आ जाए, हमारे पास सिख यात्री आते हैं, हमारे पास पूरी दुनिया से आते हैं, और लाहौर की हॉस्पिटैलिटी जो है वो ये कहती है कि आप सब इख्तिलाफात बुला के एक बेहतरीन इस्तकबाल करते हैं, इससे कोई इनकार नहीं। लेकिन यहाँ पर मैं भी माजरत के साथ आपने भी आधा सच बोलना है। मैं बस हाँ मैं देखो नहीं हाँ, आप बैरिस्टर साहब से मुतासिर हुए? नहीं मैं बैरिस्टर साहब से मुतासिर नहीं हूँ, जज्बात को देखकर मैं एक तारीखी हकीकत आपको बताने लगा हूँ। तारीखी हकीकत है, इसका मेरी ओपिनियन से कोई ताल्लुक नहीं। तारीख है, तारीख है, कहा नहीं, वो ये है कि पंजाब के अंदर जब प्राइम मिनिस्टर नवाज शरीफ साहब थे तो वैसियत वजीर आजम बेनजीर साहिबा का कैसा इस्तकबाल होता था या क्या होता था, ये आपको पता है। लेकिन मुझे बताइए ना, अब सिंध गवर्नमेंट ने इतना वार्म वेलकम करके पंजाब को तो इतना पॉलिटिकली जरा डाउन कर दिया, और देखिए फिर दूसरी बात ये शायद सीएम केपीके का दौरा उस तरह कामयाब ना होता जिस तरह इन्होंने खुद करवा दिया। आप देखिए सियासी गलतियों की वजह से आप पॉलिटिकल जो आपका कैपिटल है वो भी आप लूज करते हैं, आप अपनी सियासी साख खो बैठते हैं। ये समझने की जरूरत है कि हमें एक दूसरे को स्पेस देना चाहिए, हम पिछले 4 साल में बैठे हुए पीटीआई की 1000 गलतियां गिनाते हैं कि जी असेंबलियों से नहीं जाना चाहिए था, इस्तीफा नहीं देना चाहिए था, ये नहीं करना चाहिए था, बुज़दार हमने अपनी, ठीक है ना, क्योंकि हम ये समझते हैं कि हमारा मकसद क्रिटिकल एनालिसिस के साथ एक इस्लाह और एक गाइडलाइन होता है फॉर द पॉलिटिकल लीडरशिप। मैं ईमानदारी की बात करता हूँ, ठीक है। आज भी मैं यही बात करता हूँ कि पाकिस्तान के अंदर जमहूरी कुव्वतों को ये समझना होगा, ये सीखना होगा कि बर्दाश्त, एक दूसरे के लिए स्पेस देना, ये आप समझें कि आपकी बका के लिए जरूरी है। जहां आपने स्पेस खत्म की, आपने उसको एक वैक्यूम जो है नहीं छोड़ा, तो इसका मतलब है कि आपने एक पब्लिक प्रेशर कुकर उसमें उसको तब्दील कर दिया है। आज जो पंजाब में लोगों की ओपिनियन बनी केपी के वजीर आला सुहेल अफरीदी के विजिट के बाद, और एक ओपिनियन बन रही है सिंध में। सिंध में पीपल्स पार्टी ने अपना पॉलिटिकल कैपिटल गेन किया है। लोगों को आया कि यार देखो, हमें हमारी जो पार्टी है उसने बड़े दिल का मुजाहरा किया है। इसका मतलब है कि पीपल्स पार्टी वफाकी जमात होने के साथ साथ जमहूरी रिवायात पर ज्यादा यकीन रखती है। मैं ये समझता हूं कि पंजाब को इससे लेसन लेना चाहिए और आइंदा के लिए ओपन एक मैसेज देना चाहिए। पंजाब को तो पहले से पता है, लेसन जिसको लेना चाहिए उसका बताएं। अच्छा, पंजाब से तो पता है सर, ऐसे ना करें। बैरिस्टर साहब चाह रहे हैं कि अनवर रज़ा टोपी और सिंधी अजरक पहनाई सीएम केपी को, बड़ी अच्छी बात है। देखिए ना, यही रवैया पंजाब में होना चाहिए था। अब मुझे ये बताइए, अगर उन्हें जलसे की इजाजत मिलती है, सीएम सिंध जो है मुराद अली शाह से मुलाकात करते हैं, आप समझते हैं कि ये मैसेज जो इत्तेहादी हैं उनको मैसेज के साथ साथ आप मुस्तकबिल की सफबंदी कर रहे हैं? कुछ भी हो सकता है ना, सियासत में तो कुछ भी हरफ आखिर नहीं, मुस्तकबिल की सफबंदी भी हो सकती है। देखिए ना, हम मुस्तकबिल की बात कर रहे हैं, समझते हैं आप ऐसा? देखिए, आप ये ना इस तरह के सवाल ना पूछें, मेरी गुजारिश है। मेरे कुछ दोस्त जो कराची से थे जी, जो कराची से हैं, उन्होंने जिस दिन सुहेल अफरीदी साहब का लाहौर में, आपको याद है वो रात को अंदरून लाहौर में फिर रहे थे और लोग इकट्ठे हो रहे थे, जी जी, उन्होंने वो देखा मैं और मेरे से कहा कि ये कराची भी आएंगे। तो मैंने कहा पता नहीं आएंगे नहीं आएंगे, उससे तो कोई अनाउंसमेंट नहीं थी। उन्होंने कहा जिस दिन कराची आएंगे ना तो सारी सिंध पुलिस मिल के भी लोगों को निकलने से नहीं रोक सकती, ये पंजाब की तरह नहीं है। हम
ہم کراچی سے ہیں، سندھ سے ہیں، کراچی کے اندر یہ آئیں لیاری میں، نارتھ نازم آباد میں، دیگر جگہوں پہ، تو ساری سندھ پولیس مل کے بھی نہیں روک سکتی. لوگ بڑے امنڈ کے باہر نکلیں گے. سندھ گورنمنٹ نے یہ نہیں کہ پی ٹی آئی اور جمہوریت کی حب میں یہ کام کیا. بھائی آپ نے 26ویں ترمیم کر لی نا. ریڈ دا پلس. ہاں آپ نے 26ویں ترمیم. سیاسی مجبوریوں کو بھی سمجھا کریں نا. میں تو ساری مجبوریاں سمجھتا ہوں، مجبوریوں میں تو ہم بات کر رہے ہیں. میں تو آپ کے ساتھ ہوں، تو آپ نے سوال پوچھا تو میں جواب دے رہا ہوں. میں تو چاہتا ہوں کہ آپ میرے سے پوچھیں کہ کل بارش ہوگی نہیں ہوگی، میں آپ کو اس کے بارے میں تھوڑا اپنا ایسا زبردست قانونی تجزیہ دوں گا کہ لیکن کیونکہ ہم مجبوریوں کے اندر ڈھلے ہوئے ہیں، ہم لوگ ہی مجبوریوں کے اندر ڈھلے ہوئے لوگ ہیں. تو سندھ کی گورنمنٹ نے جو پولیٹیکل کیپٹل ہے وہ تو اپنا آلریڈی، آپ 26ویں ترمیم، 27ویں ترمیم، پولیٹیکل پارٹی کو بین کر دیں گے، یہ کر دیں گے، آپ نے آلریڈی خرچ کر چکے ہیں. آپ نے اپنی لمیٹیشنز کو دیکھنا ہے. سندھ کی گورنمنٹ اگر کراچی میں وہ کریک ڈاؤن کرنے کی کوشش کرتی جو میرے دلوں کے وزیر اعظم کی گورنمنٹ نے بہت شاندار طریقے سے ہمارے دلوں کے صوبے میں کیا، تو اس طرح کا ریاکشن نہیں ہوتا جس طرح کا لاہور میں تھا. وہاں پہ سندھ کا کلچر اور ہے، کراچی کا کلچر اور ہے. لوگ جانے دینے کے اوپر تیار ہو جاتے. ایک عجیب سا نیا مسئلہ پڑ جاتا، کوئی 26 نومبر، کوئی مرید کے کوئی اور قسم کا واقعہ اس طرح کا ہو جاتا. انہوں نے سب سے پہلے تو پولیٹیکل تھوڑی عقل مندی کا مظاہرہ کیا. اور اگر اس عقل مندی میں سے کچھ پولیٹیکل کیپٹل مل جائے کہ ہم تو جی ڈیموکریسی از دا بیسٹ ریونج اور ہم تو بڑے زبردست ہیں اور کیا بات ہے، تو وہ ایڈیشنل چیز ہے اور بڑی اچھی بات ہے کہ وہ کر رہے ہیں. لیکن یہ بات درست نہیں ہے کہ سندھ گورنمنٹ کا اتنا یقین ہے. آپ انور بھائی، آپ صدر بھی رہے ہیں اسلام آباد کے پریس کے. جرنلسٹ کیا کہتے ہیں؟ آپ انٹیریئر سندھ کے جہاں جو پیپلز پارٹی کا انٹیریئر سندھ جو اس کا گڑھ ہے، وہاں پہ آنےسٹ رپورٹنگ کر سکتے ہیں؟ مشکل ہے. آپ کر سکتے ہیں کہ وہ فلانے بندے کو کس ڈیرے کا اور یہ وہ بالکل ٹھیک کہہ رہے ہیں. آپ کر سکتے ہیں؟ نہیں کر سکتے. آپ 50 سال سے نہیں کر اچھا سکتے. چلیں ایسے چھوڑیں یہ بات. فرسٹ لیڈی آف پاکستان کے خلاف ذرا مجھے بندے کا نام بتائیں جس نے کاغذات نامزدگی جمع کرایا تھا. آپ کو پتہ ہے کتنے تھے؟ 13 بندے تھے. 11 تھے یا 13 تھے، اب معذرت اگر میرا نمبر غلط ہو. الیکشن لڑا کس نے تھا؟ بلا مقابلہ. جی کسی نے نہیں. کیا ہوا باقیوں کو؟ یہ جمہوریت ہے. بھائی یہ ہم ایسے وقت میں رہتے ہیں کہ سب کو سب نظر آ رہا ہے، بس ہم بات نہیں کر سکتے. ڈاکٹر صاحب مجھے یہ بتائیے کہ مذاکرات سے پہلے اگر آپ کنڈیشنز رکھ دیتے ہیں تو مذاکرات کامیاب نہیں ہوتے. لیکن آپ علی ظفر صاحب کہتے ہیں کہ اگر بانی پی ٹی آئی سے آپ ملاقاتوں کی اجازت دیں گے تو پھر مذاکرات آگے بڑھیں گے. میں کہتا ہوں مذاکرات شروع تو کیے جانے چاہیے. اور پھر پیپلز پارٹی خود پاکستان تحریک انصاف خود کنفیوز ہے. ان میں کئی آراء پائی جاتی ہیں. کون کرے گا کچھ کہتے ہیں کہ کون کرے گا، کمیٹی کون بنائے گا. بانی پی ٹی آئی نے تو ناصر عباس صاحب کو اور محمود خان اشرف صاحب کو یہ مینڈیٹ دیا. اس کو بارہا بیرسٹر گھور صاحب اس کا اظہار کر چکے ہیں. لیکن جو باقی پارٹی کی قیادت ہے وہ ان کو ڈینائل بھی کرتے ہیں اور آگے بڑھ بھی نہیں پاتے. آپ اپنے اندر کنفیوژن ختم کریں گے تو آپ کسی دوسری فریق کے ساتھ بیٹھ کر بات کر سکیں گے. اسے کیسے ختم کیا جا سکتا ہے؟ کیا کچھ لوگ چاہتے ہیں کہ بانی پی ٹی آئی اندر ہی رہیں اور ان کی دکان چلتی رہے سیاسی باہر؟ ڈیفینیٹلی انور صاحب، اس میں بالکل کوئی انکار نہیں ہے کہ پی ٹی آئی کے اندر بہت سارے ایسے مفاد پرست لوگ ہیں جن کا تمام مفاد خان صاحب کے جیل کے اندر رہنے سے جڑا ہوا ہے. نام نہیں لیتا میں کچھ کمنٹس میرے تک پہنچے کہیں فرام دا ہارسز ماؤتھ کہ انہوں نے کہا جی کہ جب خان صاحب باہر ہوتے ہیں تو پھر وہ خان صاحب ہی ہوتے ہیں، پھر اور کوئی نہیں ہوتا ہے. اور اب ہماری بھی سرخی لگتی ہے، ہماری بھی خبر لگتی ہے، ہمارا بھی ٹکر چلتا ہے. یہ میں آپ کو ٹھیک کہہ رہے ہیں، بات بتا رہا ہوں، نام نہیں لے رہا. درست کہہ رہے ہیں. دوسرے اینڈ پہ آ جائے. دوسرے اینڈ پہ بات یہ ہے کہ میں بار بار یہ کہتا ہوں کہ مذاکرات اگر شروع کرنے ہیں تو بہرحال گورنمنٹ کو بیانات سے آگے آنا ہوگا، ڈیفینیٹلی انیشیٹو لینا ہوگا. اس کے بعد بال جو ہے وہ مکمل طور پر پی ٹی آئی کے کورٹ میں جائے گی. پھر ان کے اوپر سوال اٹھیں گے، پھر ان پہ بات ہوگی جی کہ اب آپ کیوں شرائط رکھ رہے ہیں. علی ظفر صاحب، میں معذرت کے ساتھ کہوں گا، ان کے پاس ایسا کوئی مینڈیٹ نہیں ہے کہ ان کی شرائط والے بیان کے اوپر بھی حکومت کوئی ریئیکٹ کرے.
देखिए बात यह है कि जिसको लीडर बनाया गया है राजा नासिर अब्बास साहब हैं और महमूद खान अचकज़ई साहब हैं, अगर तो उनकी तरफ से कोई शराइत आती हैं तो मैं चाहूंगा कि हुकूमत की तरफ से रिएक्शन भी आए। अगर उनकी तरफ से कोई शराइत नहीं आ रही हैं और एक वन ऑफ द पार्टी लीडर बयान देता है, उस बयान को बहाना बना के हुकूमत भाग जाती है, तो ये भी गलत है। क्यों? आप और मैं एक बात जानते हैं, वो ये है कि इस सारे मुज़ाकरात के सिनेरियो के अंदर मुज़ाकरात की कामयाबी में सबसे ज्यादा नुकसान और डर किसको है, ये आप भी जानते हैं। चलिए इस पे आप मुझे ये बताइएगा कि मैं भी इतनी ही बात कर सकता हूं। वो आपने बैरिस्टर साहब को ठीक किया। बैरिस्टर साहब ये बताइएगा, साया पढ़ रहे 12 जनवरी को समन किया गया कौमी असम्बली का सेशन, उसमें अपोजिशन लीडर का तकर्रुर भी हो जाएगा, ये गुडविल जेस्चर होगा गवर्नमेंट की तरफ से। आप समझते हैं कि साथ अगर मुलाकातों की इजाजत भी दे दी जाए तो अच्छे तरीके से हम आगे बढ़ सकते हैं, कोई सियासी रास्ता तलाश कर सकते हैं? एक तो ये बताइएगा हुकूमत के एंड पे, क्योंकि हुकूमत की जिम्मेदारी है माहौल को साजगार रखना। अपोजिशन तो हमेशा ये चाहती है कि प्रेशर के जरिए हम मुज़ाकरात शुरू करें। एक जो बयानी इनकी तरफ से है कि अगर हम 8 फरवरी को स्ट्रीट मूवमेंट बढ़ाते हैं, बाहर निकलते हैं, पहिया जाम हड़ताल करते हैं, तो इससे मुज़ाकरात फिर सबोताज होंगे और आगे नहीं बढ़ सकेंगे। क्या करना चाहिए पाकिस्तान तहरीक इंसाफ को? देखिए, सबसे पहली बात ये, जेल में मुलाकात करा देना कोई सियासी अमल नहीं है, ये कानूनी हक है। इन दो चीजों को मिक्स ना करें। मेरी आपके मुज़ाकरात होने, आप मुझे कहें कि यार मैं तेरे मुंह पे टेप लगा दूंगा और आजादी इजहार राय तब मिलेगी जब तू मेरे मुज़ाकरात मानेगा, तो मैं आपको क्या जवाब दूंगा कि यार मुज़ाकरात और है, ये तो मेरा कानूनी आईनी हक है। जेल में मुलाकात कराना किसी मुज़ाकरात से कनेक्टेड नहीं है हमारे आइन के पर्सपेक्टिव में। सियासत में होगा, उस पर डॉक्टर साहब सही बात करेंगे, आप सही बात करेंगे, मुझसे बहुत फाजिल लोग मौजूद हैं जो उस पर अपनी ओपिनियन दे सकते हैं। मैं क्योंकि कानून का एक अदना सा तालिब इल्म हूं, तो मैं आपसे गुजारिश करना चाहता हूं कि आप मेरे से मुज़ाकरात करें या ना करें, आप मेरे से बात करें, आप मेरे से तमीज से पेश आएं, आप मेरे से बदतमीजी से पेश आएं, आप मेरे से दोस्ती करें, आप मेरे से दुश्मनी करें, इसका कोई ताल्लुक नहीं है कि आपके कानून में हुकूक क्या होंगे और मेरे कानून में हुकूक क्या होंगे। जो आपके हुकूक हैं वो आपके हैं, वो मेरे भी हैं, वो हर पाकिस्तान के शहरी के हैं, वो आईन पाकिस्तान में तहरीर शुदा हैं, वो जेल मैनुअल के अंदर तहरीर शुदा हैं। वो अच्छा चलें, जेल मैनुअल भी छोड़ें, 26वीं 27वीं तरमीम के बाद जो आपने अदालत बनाई, इस्लामाबाद हाई कोर्ट जो 26वीं 27वीं तरमीम के बाद अदालत बनी, उसके चीफ जस्टिस की सरबराही में 3 मेंबर बेंच ने हुक्म सादिर किया कि अभी मुलाकात करवाएं और हर ट्यूसडे थर्सडे को मुलाकात होगी। मैं, हमारे दोस्त हैं, सीनियर हैं, मेरे बहुत मोहतरम हैं समी इब्राहिम साहब, उनकी भी एक एप्लीकेशन थी कि जर्नलिस्ट को भी एक्सेस दिया जाए ट्रायल का, क्योंकि जर्नलिस्ट को भी अंदर ट्रायल से रोक दिया गया था। मैं उनकी तरफ से इसमें वकील एक दिन अदालत में पेश हुआ, मेरे सामने वो हुक्म हुआ, ये कोई ढकी छुपी रिपोर्ट में पड़ी हुई बात नहीं है। जब आइन एक बात करे, कानून एक बात करे, अदालत के अहकामात एक से ज्यादा मौजूद हों, तो उसका सियासत से क्या अमल है? आप सियासत के अंदर मुज़ाकरात करने चाहिए नहीं करने चाहिए, इस पे बहस हो सकती है। वो कौन करेगा, इमरान खान साहब के कहने पे करेगा, उनकी इजाजत के बगैर करेगा, इस पे बात हो सकती है। पॉलिटिकल पार्टी कौन चला रहा है, कौन नहीं चला रहा है, इस पे बात हो सकती है। कौन अच्छा पॉलिटिकल लीडर है, कौन नहीं अच्छा पॉलिटिकल लीडर, इस पे बात हो सकती है। मुज़ाकरात मशरूत होंगे, गैर मशरूत होंगे, इस पे बात हो सकती है। इसका क्या ताल्लुक है इस बात से कि जो कानून के हुकूक हैं वो मुज़ाकरात के साथ भी मिलेंगे, वो मुज़ाकरात के बगैर भी मिलेंगे। या तो आप आईन पाकिस्तान के अंदर लिख दें कि जो लोग हमारी मर्जी की बात नहीं करेंगे उनको आर्टिकल 8 से लेकर आर्टिकल 28 तक जो बुनियादी हुकूक है पाकिस्तान के, वो उन पे अप्लाई नहीं होता। सही है, आपके पास 2/3 मेजॉरिटी, आप लिख दें। जब तक ये बात नहीं दुरुस्त, तो जो एक कैदी के हुकूक हैं उस कैदी को मिलेंगे, जो एक फ्री इंसान के हुकूक हैं उस फ्री इंसान को मिलेंगे, जो अंडर ट्रायल प्रिजनर के हुकूक हैं वो उसको मिलेंगे, जो कन्विक्टेड प्रिजनर के हुकूक हैं वो उसको मिलेंगे। इसका क्या ताल्लुक है मुलाकात का मुज़ाकरात से? मैं ये बात समझने से, मैं आपको मुलाकात से ये ताल्लुक आपने बताया ना, जो गवर्नमेंट जोड़ती है उसको, ब्रेक के बाद बताऊंगा कि क्यों कर जोड़ती है। ब्रेक के अंदर बताइए, नहीं ब्रेक के बाद बताएंगे तो वो आने होगा। मुझे ब्रेक ले दीजिएगा, ब्रेक के बाद जब वापस आएंगे तो बात करेंगे मुज़ाकरात की और मुलाकातों की कि क्यों कर मुलाकातें नहीं करवाई जा रही है, हुकूमत का इस पर क्या स्टांस है। आफ्टर द ब्रेक, वेलकम बैक। हुकूमत ये क्लेम करती है कि जब बनी पीटीआई से मुलाकात के बाद रहनुमा वापस आते हैं तो वो सियासी गुफ्तगू करते हैं जिससे माहौल साजगार नहीं रहता। यही वजह है कि मुलाकातों पर पाबंदी लगाई गई है, शायद सियासी माहौल को साजगार करने के लिए। गो कि इसमें कानूनी और आईनी
कोई गुंजाइश नहीं है। बैरिस्टर साहब आपने इसी तरफ इंडिकेट किया था, पॉलिटिकल गुफ्तगू से परहेज करना चाहिए ताकि माहौल साजगार रहे और मामलात आगे बढ़े, मुज़ाकरात का आगाज तो हो, शायद ये एक वजह हो सकती है। बाकी तो आइन और कानून में पाबंदी नहीं है मुलाकातों पे। मैं वो आपको आर्टिकल 19 आइन का पढ़ के सुनाता हूँ। हाँ, इसमें लिखा हुआ है कि हर बंदे के पास आज़ादी इज़हार राय है सिवाय उन सियासतदानों के जो सियासी गुफ्तगू करना चाहते हैं। ये आप पढ़ लें। नहीं, मेरे पास नहीं है ये नहीं लिखा हुआ। नहीं, ये नहीं, ये आपने इंटरप्रेट ये हर शख्स ने यार अजीब बात करनी है, अपना आइन के साथ लेके अजीब आए बंदे। नहीं, ये कोई आइन नहीं, ये आइन कौन सा आइन है मुझे जरा ये बताइए। ये तरमीम वाला आइन है या तरमीम से पहले वाला आइन है? आप किस आइन की बात करेंगे? जो मेरी नजर से गुजरा उसमें तो ये नहीं है। क्या लिखा हुआ है कि सियासतदान सियासी बात कर सकते हैं? नहीं, क्यों नहीं कर सकते? देखिए, हर शख्स हर बात कर सकता है, लेकिन इस बात क्यों नहीं की जा सकती? अच्छा, हाँ, इस तरह से जा सकती है। गवर्नमेंट क्यों ब्लेम करती है? नहीं, ये आइन ही नहीं, ये पॉलिटिकल बात है जो गवर्नमेंट करती है। नहीं तो हुकूमत करती है कि हमें तो माहौल को साजगार रखने के लिए इस तरह के आइन गुफ्तगू से नहीं करना करते। चाहिए। डेफिनेटली बात करने के हुकूक भी आइन से करते हैं। वो पढ़े ना वो वाला क्लॉज। नहीं, इसमें नहीं है वो क्लॉज, नहीं है। आर्टिकल 19 आपके पास है वो वाला आपके पास मेरे पास नहीं है। मेरे वो पास लिखा हुआ है कि अमेंडेड मेरे पास नहीं है जो आपके पास है। अगर एक शख्स जो है वो सियासतदान हो और वो जेल में हो और उससे कुछ सियासी लोग जाके मुलाकात करें तो वो सियासत पे बात नहीं कर सकता। हाँ, इमरान खान साहब को आइन की इस शिक्का पास रखना चाहिए और कोशिश करनी चाहिए कि कोई बात भी ना करे। कोई बात भी ना करे। डॉक्टर साहब, मुझे ये बताइएगा, एक तो 11 को कायदे मिज़ार कायद पर जलसे की इजाज़त मिल गई है सिंध गवर्नमेंट ने, ये बड़ी अच्छी बात है। यही है वो जस्टिस जिसकी हम बात करते हैं, आगे बढ़ने की बात करते हैं। और दूसरा, क्या ये बेहतर नहीं है कि पाकिस्तान तहरीक इंसाफ को भी अपने सोशल मीडिया को कंट्रोल करने की ज़रूरत है? अपनी इस तरह की गुफ्तगू ना की जाए जिससे माहौल साजगार ना हो, ताकि हुकूमत का अगर ये उज़र है तो ये भी ख़त्म कर दिया जाए, ताकि हुज्जत तमाम कर दी जाए। देखिए, बात ये है कि सबसे पहले तो मैं कहूँगा कि सिंध गवर्नमेंट को, चाहे जैसे साद साहब कह रहे हैं, साद भाई कि जी मजबूरन कर रहे हैं या हुज्जत पूरी की है, ये तो किसी भी वजह से हो, भी नहीं किया। मैं ये समझता हूं कि जलसे की इजाजत देना एक बड़ा फराख दिली का सबूत है, ताजा हवा का झोंका है। पीटीआई को इस मौके से फायदा उठाना चाहिए और आइंदा के लिए कुछ लेसन भी लेना चाहिए कि तमाम जो पॉलिटिकल ओपोनेंट्स हैं उनको एक ही ब्रश से पेंट ना करें। जहां पीपल्स पार्टी ने उनको स्पेस दिया है तो आइंदा पीपल्स पार्टी के साथ उसकी कहीं ना कहीं उनको अप्रिशिएट करें, ताकि कहीं ना कहीं पॉलिटिकल स्पेस पैदा हो दोनों के लिए, खुसूसी तौर पर पीटीआई के लिए। एक बात। दूसरी बात, ये जो आपने अभी कही ना, ये देखिए, बात ये है कि पाकिस्तान की बदकिस्मती कह लें, पाकिस्तान की मजबूरी कह लें, पाकिस्तान में जितने भी सियासतदान आए, जितने भी आए, वो शायद माजी से सबक नहीं सीखते। ऐसे ही है शायद नहीं, यकीनन अगर हम माजी से सबक सीखने लग जाएं, यकीन करें हमारा मुस्तकबिल बड़ा रोशन हो जाए। हम पॉलिटिकल जो रिस्पेक्ट है, पॉलिटिकल जो एक दूसरे का ध्यान है, एक दूसरे की रिस्पेक्ट है, वो बड़ी जरूरी है। अब सोशल मीडिया के अंदर क्या होता है, सोशल मीडिया के अंदर एक बेलगाम घोड़ा है जी, ठीक हो गया। उसकी बेलगाम घोड़े का कोई भी जिम्मेदार नहीं होता। सिर्फ तहरीक इंसाफ के लिए मैं बार बार ये कहता हूं कि वो करते भी है, लेकिन उनको बड़ी मजबूती से ये करना चाहिए कि वो तमाम स्टेटमेंट्स, वो तमाम ट्वीट्स या जो भी प्रोपेगेंडा है सोशल मीडिया पे जो रियासत के खिलाफ है, वो कोई भी पीटीआई का वर्कर भी उसको ऑन नहीं करेगा। उसको पीटीआई की लीडरशिप को भी ऑन नहीं करना चाहिए। देखिए, जब आप ऑन नहीं करेंगे फिर हुकूमत के पास कोई जवाब नहीं रह जाता कि उसको जवाब बनाकर और जेर अताब लाया जाए या मुज़ाकरात शुरू न किए जाए। मैं ये समझता हूं कि वो तमाम सोशल मीडिया का प्रोपेगेंडा जहां पर एक रेड लाइन क्रॉस होती है उसको किसी को ऑन नहीं करना चाहिए, ताकि रियासत और पाकिस्तान की जो बुनियादी असास है उसको कोई टारगेट ना किया जाए। बाकी मैं पॉलिटिकल इख्तिलाफात जो हैं वो जमहूरियत का हुस्न है। अगर आप किसी भी जमात को दीवार से लगाएंगे वो ज्यादा ताकतवर होगी। इसका मिसाल आपने 8 फरवरी को भी देख ली, इसकी मिसाल आप बाद में भी देखी, इसकी मिसाल आप आइंदा भी देखेंगे। आखिरी बात मैं आपको एक बता दूं अनवर रजा साहब, मैं आइंदा के दिनों में ये देख रहा हूं कि कहीं ना कहीं आज के जलसे से मुझे नजर आ रहा है, जलसे की इजाजत से, कि पीपल्स पार्टी ने बहरहाल एक बड़ा मैसेज दे दिया है पीटीआई को कि अगर कहीं हमारी डोर टूटती है नून लीग से या कोई हालात होते हैं तो शायद जमहूरियत की वो जो बका के लिए हम आपके साथ भी खड़े हो जाएं, या कोई भी एक ऐसा नारा नजर आए। इसी पैगाम की बात कर रहा था, इसी मैसेज इसी के लिए मैंने अब देख रहा हूँ ये एक एक्सक्यूज बनता नजर आएगा मुल्क के वो वसीतर मुफाद की लाइन के। मैं सर आपसे भी और अनवर भाई भी क्योंकि सीनियर जर्नलिस्ट हैं, तो मैं क्योंकि एक नाकिस तालिब इल्म हूँ, सबसे अदना तालिब इल्म हूँ पाकिस्तान की जमहूरियत का, मैं पूछना चाहता हूँ
کیا پیپلز پارٹی نے یہ پرمیشن خود اکیلے باقی سسٹم کی مرضی کے بغیر دی ہے یا دے سکتی؟ تو وہی بات تو ہم آپ سے کر رہے ہیں کہ آپ کا honest سیاسی opinion کیا؟ مستقبل کی بات کر رہے ہیں کہ آگے جا کے کیا سیاسی ٹھیک کہہ رہے ہیں آپ جو بات کر رہے ہیں درست ہے. میں آپ سے پوچھنا چاہتا ہوں ایسا ہی ہے ایسا ہی ہے جو آپ جیسے کہہ رہے ہیں ویسے ہی ہے. نہیں ایسا نہیں لیکن وہ اس کے باوجود اس کا اینڈ ریزلٹ میسج پازیٹیو ہے. سر میرا صرف سوال یہ ہے کہ سیاسی گفت و شنید تو بہت سارے لوگ کر رہے ہیں, چلیں بہت سارے لوگ کر رہے ہیں. ہم نے ریاست کا پرسپیکٹو بھی دیکھا اس کے اندر, جی جو لاہور میں ہوا وہ بھی دیکھا, جو اس سے پہلے ماضی میں آپ کو پتہ ہے کہ لاہور میں یا پنجاب کے اندر کتنی دفعہ جلسے کی اپلیکیشن دی گئی ہے؟ بہت دفعہ بار کسی دفعہ بھی نہیں وہ مانی نہیں گئی. ملی. پیپلز پارٹی نے جو کراچی میں یہ کوئی دادو میں سکھر میں بات نہیں ہو رہی جہاں پہ 25,000 بندہ یا 20,000 بندہ آئے گا. ہم کراچی کی بات کر رہے ہیں جہاں پہ تھوڑا سا ٹریفک جام ہو جائے تو 1 لاکھ بندہ اکٹھا ہو جاتا ہے. کراچی کی بات ہو رہی ہے. پیپلز پارٹی نے مزار قائد پہ کراچی میں اس شخص کو, اس سی ایم کو, اس پولیٹیکل پارٹی کو, اس سوچ کو جس کو وفاقی حکومت کا وزیر اعلیٰ منشیات فروش کہہ رہا ہے, جو پرمیشن دی ہے وہ بلاول بھٹو زرداری صاحب نے اپنے زور بازو پہ دی ہے. اگر دی ہے تو میرا انالیسس اور ہے, اور اگر وہ نہیں دے سکتے تو میرا انالیسس. صاحب آپ جس کی طرف انڈیکیٹ کر رہے ہیں چیزوں کو, یہ بھی تو ممکن ہے نا کہ ایک میسج جس کی بار بار ہم بات کر رہے ہیں, آپ انورٹڈ کامرز میں سمجھیے کہ یہ بھی تو میسج بھی تو دیا جا سکتا ہے. میں تو یہی آپ سے کہہ رہا ہوں کہ آپ اس میسج کو بھی تو سمجھیے نا کہ ممکن ہے. ڈاکٹر صاحب یہ میسج بھی تو ہوتا ہے. یہ بات جو ڈاکٹر صاحب جو بیرسٹر صاحب کر رہے ہیں بالکل میں اس کو انڈرسٹینڈ کر رہا ہوں, سمجھ رہا ہوں. یہ میسج بھی تو ہو سکتا ہے نا. آپ دیکھیں نا, آپ کو کام کرنے سے روکا تو چاہتا ہوں میرے بارے میں میرے دوست یار میرے سے لڑتے ہیں, آپ آپٹیمسٹک بہت ہیں, کہتے ہیں آپ آپٹیمسٹک بہت ہیں. آئی ایم ویری سوری, میں جب تک زندہ رہوں گا میں آپٹیمسٹک. اب میں اس کے اندر بھی آپٹیمزم دیکھ رہا ہوں. وہ کیا دیکھ رہا ہوں, اگر میں ساز بھائی کی بات بھی صحیح مان لوں تو اس کا مطلب یہ ہوا کہ کہیں اور ریئلائزیشن ہو رہی ہے کہ ان کو سپیس دے دی جائے, تو اس میں کیا برائی ہے. اب اس حوالے سے دیکھا جائے, اور پیپلز پارٹی اگین اس کے اندر ایک اہم رول لے رہی ہے, تو اس میں بھی کوئی برائی نہیں ہے. ایک بات اس میں مجھے بھی ذرا آپ اپنی رائے کا اظہار کریں. مجھے لگتا یہ ہے کہ اگر آپ غور کیجئے کہ یہ اگر ایک جماعت کسی کو اجازت نہیں دیتی تو لوگ اپنے ہی صوبے کو اس کو برا بھلا کہتے ہیں. ایک صوبے میں ان کے لوگ اسی عکس کو عوام اس کو اچھا کہہ رہے ہیں. پھر ایک میسج ہے آپ کو روکنے کا, وہ میسج آپ کے گلے پڑے گا. ایک میسج ہے جو آپ کے لیے ذرا خوش آئندہ ہے, آپ نے پرمیشن دی اور آپ نے سب کچھ کیا, یہ بات درست ہے. پھر ایک اور بات, پاکستان جو پی ٹی آئی ہے وہ ہمیشہ کہتی ہے کہ مفاہمت کی سیاست زرداری کرتے, اور انہوں نے ماضی میں بڑے بڑے مشکل حالات میں راستہ نکالا ہے. ممکن ہے یہ بھی راستہ نکالنے کی ایک کوشش اور کاوش ہو. یہ تو ملک کے لیے اچھا نا, شاید کسی ایک جماعت کے لیے اچھا نہ ہو, لیکن ہم نے تو دیکھیں نا, ہم نے تو ملک کی بات کرنی ہے, قوم کی بات کرنی ہے, عوامی مسائل کے حل کی بات کرنی ہے. ممکن ہے کہ یہ ایک راستے کی طرف پہلا قدم ہو. مجھے جو لگتا ہے اگر یہ ممکن ہے, بیرسٹر صاحب اس کرا رہے ہیں, میں بیرسٹر صاحب سے معذرت کا یہ کہوں گا, اگر یہ ان سب کی مرضی سے ہے تو میں اس کو اور اچھا لے رہا ہوں. بالکل ایسا ہی ہے, میں اس کو اور یہ ملک اور قوم کے لیے اچھا ہے, یہ کسی کے لیے اچھا نہیں ہے. وہ بیرسٹر صاحب اس کے لیے مسکرا رہے ہیں. میں یہ نہیں کر رہا, میں سوری سر, نہیں بیرسٹر صاحب کسی کے لیے اچھا ہوتا ہے اور کسی کے لیے برا ہوتا ہے. سن لا یار, خدا میں نے آپ کی باتیں تسلیم کر لیں کہ یہ ملک کے لیے تو ویسے بہت اچھا ہے. پیپلز پارٹی نے بھی بڑے ظرف کا اور ایک میسج بھی دیا گیا. میرا آپ سے سوال یہ ہے کہ کون کس کو میسج دے رہا ہے, آپ کے خیال میں کیا ہو رہا ہے؟ دیکھیں نا بیرسٹر صاحب کس خوبصورتی کے ساتھ ہم کہہ رہے ہیں ایک پولیٹیکل پارٹی کو میسج دے رہی ہے. بس صحیح ہے, آپ کا یہ میسج دے رہی ہے, پیپلز پارٹی میسج دے رہی ہے, پی ٹی آئی کو پیپلز پارٹی میسج دے رہی ہے پی ٹی آئی کو, اور یہ بڑی اچھی بات ہے. اچھا اس میں جس کے لیے میسج ہے وہ کہتے ہیں عقل والوں کے لیے نشانی ہے, تو وہ خود ہی سمجھ جائیں گے. ہمیں اس سے زیادہ بڑھنے کی اور بات کرنے کی ضرورت ہے. بیرسٹر صاحب آپ خوش نہیں ہیں اس بات سے کہ مزار قائد پہ جلسے کی اجازت مل گئی, وارم ویلکم کیا گیا, پھر حیدرآباد ریلی میں بھی اسی طرح سی ایم کو میں تو بالکل خوش نہیں, بڑی اچھی بات ہے. کیسی آپ نے بات کی ایسی ملک کا خیر خواہ نہیں, نہیں, میں تو ملک کا خیر خواہ آگے بڑھے, کیونکہ میں ملک کا خیر خواہ ہوں, اس لیے میں تو چاہتا ہوں کہ ہمیں نواز شریف صاحب کو ایک امید پاکستان کے جہاز میں اڑا کے کشمیر وہ کراچی لے کے آنا چاہیے.
دونوں طرف سے وہ فائر واٹرز کے تھرو ان کو سلامی دینی چاہیے. ایک آدھ کبوتر بھی اگر پاس ہو تو بڑی اچھی بات ہے. اور پھر مزار قائد پہ ان کا جلسہ ہونا چاہیے. کیونکہ میں ملک کا خیر خواہ ہوں اور حب الوطن پاکستانی ہوں تو میرا تو یہ خیال ہے. پھر یہ آپ کیوں ایسے کر رہے ہیں کہ سہیل آفریدی صاحب کو جانا آپ کے چاہیے؟ خیال سے نا ذرا آپ کا خیال محمود خان اظہر سے ملتا ہے. انہوں نے کہا کہ نواز شریف صاحب آپ سب جانتے ہیں, آپ سب جانتے ہیں, پھر بھی غلط کر رہے ہیں, آپ آگے ہیں. اب نواز شریف صاحب کو بڑے پن کا مظاہرہ کرنا چاہیے. لیڈرشپ تو یہی آپ انہیں آنا چاہیے نا, انہیں اور زرداری صاحب کو آنا چاہیے آگے. اور یہی محمود خان اچکزئی صاحب, راجہ ناصر عباس صاحب اور باقی جو ذی شعور لوگ ہیں وہ کہہ رہے ہیں کہ آپ کو آگے آنا چاہیے, جو آگ کو بجھانے کی کوشش کر رہے ہیں, نہ کہ پیٹرول ڈال رہے ہیں. اچھا, میں اس بارے میں بھی آپ سے گزارش کرتا ہوں. سوری سر, انور بھائی نے نا یہ محمود خان اچکزئی اور آصف زرداری صاحب کو کہا کہ کیونکہ وہ یہ بات کر رہے ہیں تو وہ ذی شعور ہیں. جو نہیں کر رہے وہ کون ہے؟ نہیں, وہ دو ہوتے ہیں سوسائٹی کے سیگمنٹ. ایک ذی شعور ہوتے ہیں, ایک بلا شعور ہوتے ہیں. ایک وہ ہوتے ہیں کہ جو میں نے آگ کی بات کی, جو آگ پر پانی ڈالتے ہیں تاکہ ہم آگے بڑھ سکیں ملک اور قوم کے لیے. جو نہیں ڈالتے ہیں وہ اپنے انٹرسٹ کے لیے وہ پیٹرول ڈالتے ہیں. اب وہ آپ کو بہتر پتا ہے وہ کون ہے, آپ مجھ سے کیوں پوچھنا چاہتے ہیں؟ دیکھیں, میں نے شروع میں ایک بات اگر آپ کو پتا تو آپ بتا دیں. میں نے شروع میں آپ کو ایک بات بتا دی کہ مذاکرات کے اندر مذاکرات کی کامیابی کا سب سے بڑا نقصان کس کو ہے؟ ڈیفینیٹلی سب کو پتا ہے. اور مذاکرات کی کامیابی کا سب سے بڑا بینیفیشری کون ہوگا؟ جب یہ دو باتیں مجھے, آپ کو, سعد بھائی کو مشترکہ طور پر پتا ہے. سر مجھے نہیں پتا, ہمیں پتہ ہی نہیں. یہ آئین اور قانون کے بارے میں رہ کر اس بات کو کریں. اب یہ آئین اور قانون کو الگ رکھتے ہیں اور پالیٹکس کو بالکل الگ کرتے ہیں. اگر ان کو نہیں پتا تو وہ جو شاعر نے کہا کہ نفسی سے کام لے رہے ہیں. نا کیا تیری اس پہ مر نہ جاتے اگر اعتبار ہوتا, جیتے رہتے یہی انتظار ہو, تیری معصومیت پہ مر نہ جاتے. اگر ان کو یہ ہے تو ہم تو یہی کہ شعر پڑھ سکتے ہیں. لیکن ایک چیز بڑی, میں آن اے ویری سیریس نوٹ یہ کہنا چاہوں گا کہ پاکستان کے اندر 25 کروڑ عوام جس جگہ کھڑے ہیں, مہنگائی, بے روزگاری اور معاملات جتنے ہیں, اکنامک انڈیکیٹرز جو مرضی کہیں, گراؤنڈ ریالٹی میں جانتا ہوں, آپ جانتے ہیں, ہمارے کیمرہ مین جانتے ہیں, اسٹوڈیو کا سارا عملہ جانتا ہے, آپ کا پی این جانتا ہے. گراؤنڈ ریالٹی یہ ہے کہ آج سیاسی ٹرموائل کی وجہ سے اس کی قیمت آپ سب, ہم سب دے رہے ہیں. ہمیں ریکنسیلیشن کی طرف آنا ہوگا. پی ٹی آئی کو اپنے ہارڈ اسٹانس سے خان صاحب کو نیچے اترنا ہوگا پاکستان کی بقا کے لیے. میں ڈاکٹر صاحب کی بات سے بالکل ایگری نہیں کرتا. جو دیکھیں, میں تو میری بات تو مکمل کر دیں. میں تو کل پھنس گیا تھا دودھ کی نہر میں جو لاہور سے نکل کے اگلی بات دہشت گردی پہ بات کرتے ہیں. وہ تو وہی آپ جانتے ہیں کہ کون لوگ ہیں. وہ جو میں کل پنجاب سے جب لاہور سے نکلا تو بڑی مشکلوں سے وہ دودھ اور شہد کی نہریں ہم نے کراس کی. لوگ بالٹیاں لے کے جا رہے تھے. سر آپ کس پاکستان کی بات کر رہے ہیں؟ آپ لاہور نہیں گئے. مجھے آگے بڑھنے دیجیے, مجھے بریک پر جانے دیجیے گا. بریک کے بعد جب واپس آئیں گے, گردی کا سلسلہ کیوں بڑھ رہا ہے, اس کے محرکات کیا ہیں, اس پر بات کریں گے. میرے ساتھ رہیے گا. ویلکم بیک. ہم بات کریں گے دہشت گردی کی, اور پاکستان میں 2 دہائیوں سے زائد ہو چکے ہیں کہ ہم دہشت گردی کے خلاف قربانیاں بھی دے رہے ہیں, لیکن یہ جو دہشت گردی کی آفریت ہے ہم کا نام نہیں لیتی. اس کی کیا وجوہات ہو سکتی ہیں بیرسٹر صاحب؟ ایک تو بلوچستان میں تعلیم یافتہ طبقہ انتہا پسندی کا شکار, اور وہاں پر جو دہشت گرد تنظیمیں ہیں وہ نوجوانوں کو اپنی طرف مائل کرتی ہیں, فائنانس کے ذریعے ان کی ذہن سازی کی جاتی ہے. اس کو حکومت کو کنٹرول کرنے کے لیے کیا اقدامات کرنے کی ضرورت ہے؟ دیکھیے, ہم نے پچھلے سیگمنٹس کے اندر تھوڑی لائٹر نوٹ کے اوپر باتیں کی کیونکہ کر سکتے ہیں سیاست پہ. دہشت گردی ایک بڑی سیریس بات ہے, اس پہ تھوڑی سیریس گفتگو ہونی چاہیے. اب سے 10 سال پہلے 2015 کے جنوری میں اے پی ایس پشاور 16 دسمبر 2014 کو دلخروش تانیہ جس کا آج تک ہمارے دلوں سے ٹپکتا ہے, اس کے مہینے بعد ایک آل پارٹیز کانفرنس ہوئی اے پی ایس پشاور کے بعد, جس میں ایک نیشنل ایکشن پلان بنایا گیا. اس نیشنل ایکشن پلان کے بڑے چند محرکات, 2-3 محرکات ملٹری یا انٹیلیجنس بیسڈ یا پولیس یا رینجرز سے کائنیٹک ایکشن سے ریلیٹ کرتے تھے. اس نیشنل ایکشن پلان کے بیشتر محرکات دیگر چیزوں سے ریلیٹ کرتے تھے جو نان کائنیٹک ہیں, جس میں ہمارے جو کریکولم ہے اس کا ریفارم تھا, مدرسوں کا ریفارم تھا, ٹالرنس کو پڑھانا تھا, ان امپلائمنٹ کو ختم کرنا تھا, دیگر اس طرح کی چیزیں تھیں جو
لوگوں کے درمیان یہ جو لسانیت کے اوپر پتہ نہیں کون لوگ ہیں جو صوبائیت اور لسانیت کے اوپر آج کل بھی ایک دوسرے کو کسی کو منشیات فروش تو کچھ کہہ رہے ہیں، اس طرح کے لوگوں کا خاتمہ کرنا تھا تاکہ پاکستان کے اندر ایک یونٹی ہو، قوم اکٹھے مل کے دہشت گردی کے ناسور کو لڑے۔ یہ نیشنل ایکشن پلان کا مینڈیٹ تھا۔ اس نیشنل ایکشن پلان کو ہم نے 2019 کے اندر اور پھر 21 کے اندر ریوائز کیا، جو کہ ریوائز نیشنل ایکشن پلان ہے۔ نظر یہ آتا ہے کہ اس کے جتنے بھی کائنیٹک آپشنز تھے، ہم آپریشنز کریں گے، انٹیلیجنس بیسڈ آپریشنز، دیگر چیزیں، وہ ہماری افواج پاکستان کرتی چلی جا رہی ہیں۔ ابھی 2 دن پہلے 3 دن پہلے DGISPR نے اس کا کچھ 17,000 سے زیادہ کا نمبر بتایا جو پچھلے اس میں ہوا۔ وہ تو ہو رہا ہے، لیکن جس طرح بھی آپ نے کہا بلوچستان کے یوتھ کو نوکریاں کون دے گا تاکہ وہ کسی معیشت کے کسی دائرے کے اندر آئیں، تاکہ وہ کسی سے 5,000 روپیہ لے کے 10,000 روپیہ لے کے 50,000 روپیہ لے کے، صرف بلوچستان کی بات نہیں، میں یہ کسی صوبائیت کی بات نہیں، اسی طرح کے جو ان امپلائڈ لوگ پنجاب میں ہیں وہ بھی پوٹینشیل ٹیررسٹ تھریٹس ہیں، جو KP میں ہیں وہ بھی پوٹینشیل ٹیررسٹ تھریٹس ہیں، جو سندھ کے اندر ہیں وہ بھی پوٹینشیل ٹیررسٹ تھریٹس ہیں۔ قومیں جہاں پہ معیشت میں ترقی ہوتی ہے، لوگوں کو لگتا ہے کہ ہمیں ہماری زندگی میں کچھ بہتری ہوگی، وہ قومیں، ان کے یوتھ، ان کے لوگ دہشت گردی کی طرف اپنی زندگی کو برباد کرنے کے لیے نہیں جاتے۔ وہ قومیں جو فرسٹریٹ ہو جائیں، جن کو لگے ہمارا فیوچر کوئی نہیں ہے، اکنامک فیوچر کوئی نہیں ہے، ہمارا پولیٹیکل فیوچر نہیں ہے، اگر مجھے لگے کہ میری آواز سنی نہیں جائے گی، میں ووٹ کاسٹ ڈاکٹر صاحب کے لیے کروں گا، نکلے گا آپ کے نام پہ، اور جب میں کہوں گا کہ میں نے تو ان کو ووٹ کاسٹ کیا تھا، یہ آپ کے نام پہ کیسے نکلا، جب میں یہ پلے کارڈ پکڑ کے سڑک پہ آؤں گا تو پھر میرے اوپر مزید تشدد کیا جائے گا۔ جب لوگ اس سائیکل میں پھنس جائیں تو وہ دہشت گردی کی طرف جاتے ہیں۔ خدا را گزارش یہ ہے کہ ہماری عسکری قوت جو آپریشنز کر رہی ہے، اس کے ساتھ ساتھ جو گورنمنٹس ہیں، پروونشل گورنمنٹس بھی، فیڈرل گورنمنٹس بھی، دیگر سویلین ادارے بھی، عدالتیں جن کا کام انصاف دینا ہے، جب تک یہ لوگ اپنا کام نہیں کریں گے ریوائز نیشنل ایکشن پلان کے مطابق، تب تک یہ ڈاکٹر صاحب آپ سے معذرت کیونکہ وقت ختم ہو چکا ہے۔ ڈاکٹر حامد المشرق صاحب آپ کا بہت شکریہ، بیرسٹر سعد رسول صاحب آپ کا بھی بہت شکریہ۔ آج کے لیے دیجیے اجازت، اپنا بہت سا خیال رکھیے، اللہ حافظ۔